नमस्ते प्रणाम। हम गायक अटल सिंह सब भोजपुरी श्रोता के गौर छे गौर लागतनी आशीर्वाद के कामना करतनी। आज नवरात्र के पहिल का दिन बाटे तो आज अपना मंदिर पर देखी लो चोंगा बांधतानी। हम चोंगा बांधे के काम होता, साउंड उंड लागता बरियार एकदम। और वो लोग आशीर्वाद प्यार ही चाहिए। हम खड़ा बानी एकदम मंदिर पर। सब चीज़ के तैयारी चलता एकदम। सारा मित्र साथी लोग बाटे हमारा साथे चोंगा बना तटे। देखी सर जी बानी है दे। और रउआ लोग भी हमारा तरफ से नवरात्र के ढेर सारा बधाई, ढेर सारा शुभकामना। जे भी जनता जनार्दन आदरणीय बड़ बुजुर्ग छोट भाई बंधु मित्र साथी जे भी बाटे सब लोग के हमारा तरफ से नवरात्र के ढेर सारा बधाई, ढेर सारा शुभकामना। मैं परिवार मंगलमय रहे। आई 10 दिन माई के आगमन हो चुकल बाटे नवरात्र में। बहुत बढ़िया दिन लागे लाटे। आ सप्तमी के बाद से मेला के आनंद लेवे के बाटे, एकदम झूम उठे के बाटे। कौरी का कहे के बाटे, बस रो लोग के बधाई बाटे, शुभकामना बाटे। हम गायक अटल सिंह सब भोजपुरी श्रोता के गोड़ चुके गोड़ लागतनी, आशीर्वाद के कामना करतनी। रउआ पूरा परिवार के नवरात्र के ढेर सारा बधाई और ढेर सारा शुभकामना। गुलशन सर के भी हमारा तरफ से ढेर सारा बधाई, ढेर सारा शुभकामना। गुलशन सर वीडियो करतनी उहे के बधाई देते रहनी हो। देखी साउंड होने बाजे लागल। चोंगा भी अब तैयारे बाटे, बहुत जल्दी बाजे वाला बाटे। ठीक बा तो नमस्ते प्रणाम, हर हर महादेव। जय माँ शेरा वाली, जय माँ शारदे, जय माँ बखोरापुर वाली। सब पर दया दृष्टि सब लोग को बनेले रही। और रउआ लोग से विनती बा आग्रह बा कि अटल सिंह पर यही तरह दुलार प्यार बने रही ताकि हम भी कुछ करी। आवे वाला हमारे एक से एक ब्रांड गाना आ रहा बा दशहरा बात। रउआ लोग दुलार प्यार दी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माता दी।